ए हो। हाँ। तू एमए तक पढ़ल है तो जरी दू लाइन अंग्रेजिया में लिखल जे हमरा पढ़ के बतावा तो। बियाहवा करे घड़ी तो कहल गेल कि एमए तक लड़की पढ़ल लिखल हत हो। हाँ, तो पढ़ल तो है ही। तो हम भी दू चार गो लड़कन खोज लिए कि तू ट्यूशन पढ़ाई है। हाँ। और पैसो कुछ आए तो आमद भी हो जतो। जरी पढ़ के बतावे तो। अच्छा, ई फोनमा से बतिया लेबे तब तक। हाँ। ए हर्षू, जल्दी सुना, सुन तो बेटा। हाँ मम्मा, बोलो। अरे बेटा, ई कौन सी हम लिखल, जल्दी This बता। is a girl, that is a rat. अरे जो तू पढ़ल है कि यही पूछ रही कलू है। भी पढ़ के बतावा तो जरी, ई पढ़ के सुनाओ तो। THIS this, IS is, A GIRL गिरल, THAT that, IS is, ARAT रात। ऐसे का कर रहल हो जी, पढ़ली ना ठीक से? बहुत बढ़िया पढ़ला। अब हमरा बुझा गेल कि तोहनी के डिग्री खाली बियाहे भर रहो। एकरा से बढ़िया कह देता तो मैया बाबूजी के अनपढ़े बेटी हमारा बा। एमए तक कहल गेले हन। तो एमए कहले है यही तो। ऐसन डिग्री के चूल्हा में झोंक दे न तो तू कखनी यूपीएससी निकाल के हमरा से आगे निकल जेबा जे हमरो पता न चलत है। बाप रे बाप। गलती हो गेलो। ना, एकदम ब्रिलियंट, टॉप क्लास। हाँ, तो हम कहते रही कि हमरा पढ़े आवे है। ला, पढ़ तो देबे कली। बाप रे बाप, हे सरस्वती माता, ऐसन ऐसन विद्यार्थी के ध्यान दिया हो।